कीर्ति, कीर्ति, कीर्ति छा, जगेमया मार कीर्ति छा। हरिचर वेळ घडी सरती छा, रोगेर मिली सरती छा। काळ छेनी फरती छा, गाडी डुळेर भरती छा। कीर्ती, कीर्ती, कीर्ती छा, जगेमा अमर कीर्ती छा। साधु संत सुद्धा ईज वात के, सूरत से किरत बड़ी, बिन पंखी उड़ जाए। सूरत तो चली जाए, लेकिन किरत कभी न जाए, किरत कभी न। कारण ए भजनेरे बदल श्री किशन घुमरे एने सामती 101 रुपया देणगी आवछ। एस शाहदेव राठोड एने सामती 51 रुपया आवछ। पारुबाई विठ्ठल राठोड एने सामती 51 रुपया आवछ। केशव रामदास आडे एने सामती 101 रुपया आवछ। पांडुरंग खेमा चव्हाण देवगाव एने सामती 51 रुपया आवछ। देणगी बदल धन्यवाद। सेवा भायान आशीर्वाद करान। कीर्ती, कीर्ती, कीर्ती। हा भाई। चंद्रेर नाई जीव जीवडा घसो, लीलता नम्रताती मारो ठसो। ई नरदेह चंद्रेर नाई घसान जावा, घसान। ईज वात के, लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा, साखरेचा। चंद्रेर नाई नानक्यापणेती, लीलताती, नम्रताती, ई नम्रता सेती मोठ शक्ती छ, सेती मोठ। ये लीलताती, नम्रताती, ये जीवणे माईती हम उदरण जाया, उदरण। सतगुरुन कन करो, हे खात्री करतानी माला भरो। अरे कैकेर तुझा सरती छा। समयेर काळ छेनी फरतो छा। अरे भाई। सद्गुरुन कन करो, खात्री करताणी माल भरो, माल। दी दनेर हाट छ, ये हाटेरे माई नासको आवच, कुचको आवच, बला आवच, आचो आवच, से वाते हमेन कळच। पछे हाटेरे माईती काई खरेदी करेच, ई फक्त मनक्यान कळच, मनक्यान। तेरे माईती हम आचो माल खरेदी करा, आचो माल खरेदी। तो नासको कुचको जर पदरेर माई बांध लिया, तो वो नास शरीर नास वे जाय, नास। आछे आछे मालेरी ये जन्मेरे माई आछे आछे मालेर गठडी बांधला, पुन्हा ई जन्म मळे कोनी येर गॅरंटी छेनी। नी तो एक दन हाट उठे वाळ छ, एक दन हाट उठे। 50 गाठ पडेचा, पुन्हा पडे कोनी येर गॅरंटी छेनी, गॅरंटी। कारण या भजनेरे बद्दल भाऊसाहेब गेमा राठोड, रेवाळो राजा नाईक तांडा, राणा नाईक तांडा, तिगाव, एने सामती 51 रुपया आवछ। भानुदास रामा राठोड, रेवाळो हरिश्चंद्र पिंपरी, एने सामती 51 रुपया आवछ। देणगी बद्दल धन्यवाद। अनमोलेरी तोन मळी छ रे काया, क्षणभंगुर ई एक दन वाया, एक दन। भलो सणगार, अतरा भलो थाट कसे सारू, कसे? हम उपरेती साबण लगाड्या, शॅम्पू लगाड्या, उचेती से धोधाम चकपक करनाक्या, पण माई काईच मनक्या माईती निर्मळ रही छे। उचेती कतराई साबण धोन लगाडेन काई उपयोग छेनी। माईरो मळ काढा, निर्मळ व्हा, निर्मळ। साधू संत के, क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू। नाशिवंत देह जाणारा सकळ, आयुष्य खातो काळ सावधान। ओरे करता जीवनेर माई सावधान वेजावा, सावधान। सावधान वेजो एरो। कना पड जाए बडा काळेरो फादो। मेरी लाड। अरे भाई। सावधान वेजो, एरो छेनी भरोसो। ये जीवनेर भरोसो छेनी, भरोसो छेनी, कना पड जाय भडा काळेर फासो। पचा एवढा भलो सुंदर नरदेह देणो, पण हम एवढी ओवढी वेळ गमा दिया, वेळ गमा। ये मान हुबरे जाय, ये मान हुबरे। कारण बद्दल धनु चव्हाण, इने सामती 51 रुपया देणगी बद्दल धन्यवाद। सेवा भायान आशीर्वाद करन। ए ठिकाणा वेळ वेती आरी छ। म एक शेवट एक दी भजन बोलेवाळो छु, थांबेवाळो छु। 1 वाजे तोणी चालू छ। ए ठिकाण नामदान, अन्नदान चालू छ, अन्नदान चालू छ। करतानी आज याडीरे निमतेती याडीरे, आज थेरी बिरे पर्या आपण ए ठिकाण भगवानेर नामेरे चिंतन करेचा। ओ याडीरे श्रद्धांजलीरे ऊपर, कि ओ याडीन मने भावेती श्रद्धांजली अर्पण करा। हे भगवान, तारे सामू हमारे नाता याडीरो आत्मा आये छ, वो आत्मान चिरकाल शांती द। अतराज कोनी तार पगे कन वोन जागा दे द, ई तारे पगे कन प्रार्थना, ये तो काई छेनी, ये जीवनेर माई हम कतराई कमाया, कतराई काई सोबत आयेनी, काई सोबत आयेनी। झूठी सत्ता, झूठी संपदा, झूठा सारा पसारा रे। कुछ नहीं आता काम दीवाने बनहारे का। झूठी है सत्ता, झूठी संपदा, झूठा सारा पसारा। कुछ नहीं आता काम दीवाने बनहारे का। झूठी माया, झूठी काया, झूठा है सब सारा। व्यर्थ है सारा काम दीवाने बनहारे। झूठी माया, झूठी काया, झूठा है सब सारा। वाह, वाह। व्यर्थ है सारा काम दीवाने बनहारे। झूठी सत्ता, झूठी संपदा, झूठा है पसारा। प्रत्येक मनख्या ये जीवने माईती जतरा धन दौलत, पिसा, आदला, संपत्ती कमाया, घर जागे पदरे जावच, घर जागे परत। हे पसारो छोडन एक दन जाणो छ, एक दन। कारण साधु संत के, झूठी माया, झूठी काया, झूठा है संसार। ये संसारेर माई तो हम मारो, मारो, मारो केन ये जीवनेरे मोह मायारे माई गुतारेचा, पण साधु संत के, माझा माझा केला, सर्व वाया गेला, सर्व वाया। कोरी कोरी माया दोरी, कुछ नहीं आता काम दीवाने। कोरी कोरी माया दोरी, लाख कमाए करोड़ा। कुछ नहीं आता काम दीवाने बनहारे। कोरी कोरी कमाए लाख करोडी, पण सोबतरे माई ये जीवनेन 1 रुपया, 1 रुपया कपाळेन चिटकाव जको सुद्धा वाटेती छोडलच, छोड। पण अतरा बोलो हम ये संसारेर माई कमावचा शे व्यर्थच शे। असा करता केरो छु म की एक मनक्या मोटो श्रीमंत पिसावाळो मनक्या र, पण ओर एक दन दुखे लगो, सारी दवाखाना कर करन कटाळगो, ये गामेन जो, वो गामेन जो, पण कती काई वर फरक पडेनी, फरक। अरे। वाटो आपणे कन पिसा छ, सोनो छ, गाडी छ, घोडी छ, शे वातेच लागो, आची जाग दकाणू करन मुंबई सरीके ठिकाणी दवाखानेर माई गो, डॉक्टरेन के लागो, ये डॉक्टर, काई तोन पिसा मांगे जको मांग केलागो, पण मन बीमारी काई, निदान काई छ, ई देख, तपासणी कर, तपासणी। ऊ डॉक्टर दिटो, पाच छो तपासणी करनाको, तपासणी करनाको, रिपोर्ट आवगो, रिपोर्ट आयेर बाद में डॉक्टर केदिनो, देख रे बा केलागो, तू ढेर मन कतराई पिसा लकेरो छी, पण पिसाती मनक्यान बचाडतो आयेनी केलागो, तोन अस बीमारी छ, 24 तासेर माई तोन कोईच बचा सकेनी, बचा सके। जाये वाळो छी, जाये वाळो। चलो माटीन वाटो की भम अतरा भलो पिसा आदला, घोडी, गाडी, बंगला, माडी, शेत खेतारी कमाय केलागो। पछे मार जीवे सारू मार 1 रुपया कती कामेन आरो कोनी, कामेन आरो। ओर वाटो ई से व्यर्थ पसारोच केलागो। जना ओर बेट बेटा लियाय, वोन घर लियाय, घर लातानी बेट बेटान को, देखो रे वा, जना म मर जाई केलागो, म मरे वाळो छु। जना म तम मार खाट बांधे केलागो, जना मार दोई हात दोई खाटेर हेट मोकळे छोड दो, मोकळे। दूसरे दन माटी मरगो छे, तांडे माईर गामे माईर लोक गोळा वेगे, खाट बांधनाके, जू बाप के जू दोई हात दोई दिवडी मोकळे छोड दिने, छोड। अन बाळे सारू स्मशान भूमी सामू खाट वटाताणी जारे, खाट वटाताणी। वाटेती जारे जना गौतम बुद्ध आणि ओर शिष्य झाडे हेटेती देखरे आणि शिष्य गौतम बुद्धेन कच रे, देख रे भा केलागो, मनक्या मरगो छ, बाळेन लेजारे छ, पण ओर दोई हात केलागो खाटेर हेट मोकळे छोड मेले छ, मोकळे छोड। गौतम बुद्ध ओर शिष्यन कच, ये जुने लोक छ केलागो, ये लोक आपणेन इशारो दच केलागो, इशारे माईती आपण वळखे चाय केलागो, ई माटी श्रीमंत र केलागो, पिसावाळो र, धनो, सोनो, चांदी भरपूर र केलागो, से वाते र, पण आज ई खाली हातेती जारोच करन आपणेन इशारो देरोच, इशारो देरो। आता हम